बोलो सोच विचार, बेफजूल बकणो नहीं। बिन नहीं बोलण रो ज्ञान, अरे चुप भली रे चक्रिया। ए घाटमदास नाम करके मैणो चोर हो। एक समय शाम री टाइम में पांच महात्मा आ गया, आकर के और आवाज लगाई, भैया मैणो घर में है? मैणा खोळो टोंगी बारे आयो दबदणी। तिरकाले रे टेम ने पांच महाराजों ने देखिया और छाती बह गई। मैणे मन में विचार करियो, बिने टेम रा आया रे है, मन ठा भूखा जीम रे साइती आया। मैणे आदर भाव करियो है, प्रणाम दंडोत करी और मोचा लार दिया, लो महाराज बिराजो, जळ रो घड़ो भर दियो लार, पियो बापजी। महाराज के पियो को माथे, परसों री रोटी जीम्योड़ी, रसोई रो साधन कर भैया। मैणो के महाराज, मारे तो आप थोड़ी सी ता पहले दिन जीम्योड़ी भी दिखाऊं। मैणे मन में विचार करियो कि गिरगिस्ती रा धर्म डूबे है और संत अपणे घरे आयोड़ा और भूखा जाए तो अपणे जीणो बिरथा है। अपणी घरआळी ने कहणे लगो, कुछ राशन पाणी है? घरआळी भले मिनखों री हती, आंखें काढ़ कहण लागी, धोळी आंख रा धणी तो थारे जेड़ा है। एक स्त्री वे जकी प्यार प्रेम हूं बतलावे, और कई स्त्रियों एड़ी है। सती अलग हुए है, जगदम्बा, अनसुरिया, रिखनार, तारा और मंडोदरी, सात सती संसार। संसार में सतियों सात हुई है। इयों तो सतियों मोरे ही है, मोरे सतियों दूजी है। किया? पहला आप तड़को दे जीम परे और पछे मोने जीमावे। मैं तो बियों ने सती मानो। मैणे मन में विचार करियो कि रोजीना चोरी करां अपणे पेट रे वास्ते और आज संतों रे वास्ते चोरी कर लाओ तो इन्हें भोजन करावणो जरूरी है। तो मैणो अपणा शस्त्र पाती कस के और आधी रात रे समय चोरी करणे वास्ते रवाना हुए। आ 25 तीरां रो मैणे कसियो बातड़ो, कमर कसी है कटारी। 25 तीरां रो मैणे कसियो बातड़ो। कमर कसी है कटारी, तळे कमळ रो मारियो धाटियो, हाट सेठ री पाड़ी रे, हाट सेठ री पाड़ी। आ खेल रैण अंधारी रे मैणो, समझो रात अंधारी। परमारथ रे कारणे दे दी जानी उधारी रे भाई, दे दी जानी उधारी रे मैणे, दे दी जानी उधारी। आधी रात रे समय मैणो जा करके और दुकान रा ताळा तोड़ और सेठों री दुकान में बड़ गयो। मन में विचार करे, राशन अपणे चाहिए इतो ले लो, आटो ले लो 15-20 किला, चीनी ले लो, कि काजू, किशमिश, बादाम, और चोरी करे तो पछे की चीकणी करो, 11 किला घी ले लो, कि महाराज जीम ले, कि आप दड़को दे ले। सब राशन पाणी मिल गयो, आटे वाली जागा खालेड़ में गी, सेठों रे आटो निवड़ियोड़ो तो बी दन। मैणे मन में विचार करियो, सब साधन मिल गयो, पण आटे वालो तो घाटो ही है, और आटे बिना फलका खाड़ो कठो। तो मैणो काठिया गहूं पड़िया, 45 किलो री कस परी हाथी गोंठड़ी ठोकी और सामान ले परो और आधी रात रे समय आ अपणी घरआळी ने आवाज लगाई, ले चांदकी री माँ, आडो खोल, माल माल लिया घणो। के गंवां री बांध ली गांठड़ी। घी री भर ली पारी रे मैणे, काठिये गंवां री बीरा बांध ली गांठड़ी। घी री भर ली पारी, आयो पड़ा रे हेलो मारियो, ले ले घर री नारी, ए ले ले घर री नारी। काठिये गंवां री मैंने बांध ली गांठड़ी, घी री भर ली पारी रे, काठिये गंवां री मैंने बांध ली गांठड़ी। घी री भर ली पारी, आयो पड़ा रे हेलो मारियो, ले ले घर री नारी, ए ले ले घर री नारी। आ खेल रैण अंधारी रे मैणो रम गयो रात अंधारी। परमारथ रे कारणे दे दी जानी उधारी रे भाई, दे दी जानी उधारी। आधी रात रे समय मैणे आकर के और आपरी घरआळी ने आवाज लगाई के भीतर ऊपर कर माल ले ले और संतों ने ठा नी पड़े। काठिये गंवां री बांध ली गांठड़ी, घी री भर ली पारी, आय ऊपर आड़े हेलो मारियो, ले ले घर री नारी। सती भले घरों री ही, मन में विचार करियो, आधी रात रे समय बैरी दोणा लायो दिसे। अरे गोडा हो छूजे पी पी। ए महाराज है, डील में देखो हेंठा किता है, एक एक जणे रे 5-5 किलो री खुराक है, 25 किला थने 3 दिन तो को पीसीजे नी। और जीम्योड़ी है राम जी करी भली, गुदड़ ओढ़ परी दे देणी हूज्या, कह दे हरदा दुखे। दबदणी मैणे ने देखतो ही गुदड़ ओढ़ और सूगी और डोकरी कहवण लागी, हुणो कोनी हो, कांई? अरे ओढ़ गुदड़ो घर में सूती रे, अरे ओढ़ गुदड़ो घर में सूती, करियो तावतदारी रे, ओढ़ गुदड़ो घर में सूती। करियो तावतदारी, उठ्यो न जावे, बैठ्यो न जावे, घटी घरे है भारी रे, घटी घरे है भारी। आ खेल रैणी अंधारी रे मैणो रम गयो राती अंधारी। परमारथ रे कारणे दे दी जानी उधारी रे भाई, दे दी जानी उधारी रे मैणे, दे दी जानी उधारी। मैणे मन में विचार करियो, आ तो नटगी। अब घरे धोन थोका महाराज भूखा जाई। अब कुण देखे? आडो करो थोड़ो डेढो हुड़ो। अर घटी रे नेड़े लागो। आटो पीसियो, अच्छी सब्जी बणाई, परोंठा, गरमा गरम हलवो। रसोई तैयार करी है, बिस्तरा लगा, पाणी री गिलासों भर मेली और महाराज ने आवाज लगाई, महाराज, रसोई तैयार है। डोकरी दे देणी गुदड़ फेंक परी और बैठी गई, हुणो कोनी, अरे, मैं तो की हरदा ठीक है म्हारी, के मने ही पोंती आयो, गरम गरम जीमूं जो की दोणो मिटे तो। मैणा कह बोली, बोली, हूजी नी, थारी सोगन, दोणा जागा जागा ऊपर चमचे चेपी तोड़े। तो संतों ने कहे मैणो, अरे पीस पोय मैणे करी रसोई, पीस पोय मैणे करी रसोई, अब पुरसण री त्यारी रे, अब पुरसण री त्यारी। अरे जीम जूठ कर रस्तो लेवो, भारत मचेला भारी बाबा, भारत मचेला भारी, संतों भारत मचेला भारी। आ खेल रैण अंधारी रे मैणो, रम गयो रात अंधारी। परमारथ रे कारणे दे दी जान उधारी रे भाई, दे दी जान उधारी। पीस पोय मैणे करी रसोई, अब पुरसण री त्यारी, जीम जूठ कर रस्तो लेवो, भारत में अतेला भारी। महाराज जीम लो, अगलो गों नड़ो लो, 9 2 11 डायरेक्ट 12:30 मनाओ। क्यों? हो सके लारे पीपा झोंक बाज जिके में नंबर थोरो आ सके। महाराज मन में विचार करियो, ले भाई, वो तो चोरी कर लायो है, और आपों तो जीम लिया, पण दिन गई रा हळ काढ़ लो। तो भगवान रा भगत हा, और इंद्र ने याद करियो, इंद्र थोड़ी आंधी लेर आ और बरसात लेर आ, ई गरीब रा पग मिट जावे। चार तबला और भगवान इंद्र ने संतों याद करियो है। आ कर दे मेहर मुरारी रे, ओ भगतां रा बीरी रे। आ कर दे मेहर मुरारी। नाडी रे नाडिया सगळा सूका भाई, आ बिलखी फिरे पिणयारी, म्हारा इंद्र राजा कर दे मेहर मुरारी, कर दे मेहर मुरारी रे। भगतां रा बीरू कर दे मेहर मुरारी। बाग बगीचा भाई सगळा सूका रे। अरे सूख गई फुलवारी, म्हारा इंद्र राजा कर दे मेहर मुरारी, कर दे मेहर मुरारी रे भगतां रा बीरी, कर दे मेहर मुरारी। अरे म्हारा इंद्र राजा कर दे नी मेहर मुरारी, बाग बगीचा सगळा सूका, सूख गई है फुलवारी। अरे म्हारा इंद्र राजा एक कर दे नी मेहर मुरारी। नाडी नाडिया सगळा सूका, नाडी नाडिया सगळा सूका, अरे सूख गई फुलवारी, म्हारा इंद्र राजा एक कर दे नी मेहर मुरारी। तो संत भगवान रा भगत हा और इंद्र घटा ले अर आयो और मूसळधार चेपणो हरू करियो। आंधी में रळाऊ आया, झड़ी लगाई भारी रे, आंधी में रळाऊ आया, झड़ी लगाई भारी। घाटे में दास सतगुरु रे चरणे, मालक बात सुधारी रे म्हारे, भगवत बात सुधारी। खेल रैण अंधारी रे मैणो, रम गयो रात अंधारी।